बोला बोला आदित्य गोसाई की जय। presented by Hassan Manish Raksol Satyam Recording Studio Puri Pakar उगी सूरज देवा भइल भोरा हरिया हो अर्घ लेके आइल बानी गंगा जी के घाटिया हो गंगा जी के घाटिया उगी सूरज देवा भइल भोरा हरिया हो अर्घ लेके आइल बानी गंगा जी के घाटिया हो वही भूखल बारी खरना के दिन से दर्शन दीही बदरी चीर के वही भूखल बारी खरना के दिन से दर्शन दीही बदरी चीर के बदरी DJ Manish Raksol बदरी चीर के दर्शन दीही बदरी चीर के पहली बार हम कहीं बरब हो पूजा खातिर लाइल बानी जोरा जोरा फल हो जोरा जोरा फल हो पहली बार हम कहीं बरब हो पूजा खातिर लाइल बानी जोरा जोरा फल केलवा लाइल बानी हाजीपुर से कीन के दर्शन दीही बदरी चीर के केलवा लाइल बानी हाजीपुर से कीन के दर्शन दीही बदरी चीर के बदरी चीर DJ Manish Raksol रवाना तो से कहतानी दौड़ लेके खाते जाइए आकाश बिहारी आकाश बिहारी सुनाय रूनु रवाना तो से कहतानी दौड़ लेके खाते जाइए आकाश बिहारी कि कोसिया लाइल बारे रजनी सकीन के दर्शन दीही बदरी चीर के कि कोसिया लाइल बारे रजनी सकीन के दर्शन दीही बदरी चीर के